नौनी तो जनता के वोट देवे के अधिकार भी ना रहे 2001 में। 2006 में वजह के जनता के वोट देवे के अधिकार मिला। वो हम प्रयास करके वहाँ लोग के जोड़वैनी वजह अपन जमीन दे के अपने जमीन में स्कूल भी पास करा दे। देखी के प्रत्याशी विकास करी, विकास जे करे लायक हो ओकरे के चुनल जाओ। इमे हम इहो ना कहें कि हमरे के चुन लिहल जाओ। जिंदाबाद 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 जनता जिंदाबाद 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 जनता जिंदाबाद जिंदाबाद जनता जिंदाबाद जिंदाबाद। अब BA, BCom, BSc और MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्ड असाइनमेंट और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV कॉलेज गेट के सामने, सिवान। नमस्कार, हम ईराना रुआ देख रहा बनी मैच बॉक्स और मैच बॉक्स की टीम अभी पहुंचल बिया पतार पंचायत में। पतार पंचायत के BDC क्षेत्र संख्या 14 के जो उनकी वार्ड 1 से 8 तक पड़ेला, वजह से आज नामांकन करेनी है P कुमार जी और प्रदीप कुमार सिंह, यहाँ के पूरा नाम हो। यहाँ के पत्नी ममता देवी जी पूर्व प्रमुख रह चुकल बनी आंदर प्रखंड के। यहाँ के खुद पूर्व में मुखिया रह चुकल बनी पतार पंचायत के। आज नामांकन पर्चा दाखिल के लिए बनी, तो चली छोटा सा वार्तालाप कर जाओ। बहुत बहुत स्वागत बा। कौना मुद्दा के साथे रउआ नामांकन करनी है? विकास खातिर 10 साल से हमनी के पतार पंचायत में विकास ठप जी, तो ये विकास के रफ्तार बढ़ावे खातिर नॉमिनेशन करावल गई है। अपना क्षेत्र के जनता से का अपील करें मैच बॉक्स के माध्यम से, का कहे के चाहते नहीं? जनता जनार्दन से हमारा अपील बा कि जात पात, ऊंच नीच ये सब पर ध्यान ना दे के ध्यान ए पर दी कि के प्रत्याशी विकास करी। विकास जे करे लायक हो ओकरे के चुनल जाओ। इमे हम इहो ना कहें कि हमरे के चुन लिहल जाओ। अगर हम गलत होकी तो हमरो के छोड़ दिहल जाए। जे विकास करे लायक हो ओकरा के चुनल जाओ। पतार पंचायत में हमरा जहाँ तक अनुभव बा, 2001 में हम मुखिया बननी, बहुत काम करनी अपना से। 2006 में ममता देवी प्रमुख बनली, उसमें भी काम भइल। ओकरा बाद से ठप बावे, ओकरा बाद विकास एजा नहीं है। और चैनल भी बहुत जगह गइल भी है, एजा देखले भी है। 20 साल पुराने रोड बनावल बावे, उहे बावे। ओकरा बाद ऊपर ना मरम्मत भइल बा आ ना कोनो काम भइल बा। विद्यालय बावे रुआ राजकीय मध्य विद्यालय पतार 2001 में हमनी के जब मुखिया बननी सन तो 2 गो कमरा रहे। आज जो भरपूर कमरा बा। सोनकरा विद्यालय के भी दशा उहे रहे। भूसी टोला विद्यालय ना रहे, नौनी विद्यालय ना रहे। नौनी भी विद्यालय खुलल, भूसी टोला भी खुलल। नौनी तो जनता के वोट देवे के अधिकार भी ना रहे 2001 में। 2006 में वजह के जनता के वोट देवे के अधिकार मिला। वो हम प्रयास करके वहाँ लोग के जोड़वैनी वजह अपन जमीन दे के अपने जमीन में स्कूल भी पास करा दे। तो हमारे यह आग्रह रही जनता से कि विकास जे करे ओकरे के बोलो अपन मत दिलो आ जात पात पर ध्यान मन दिलो। कुछ लोग कहता कि जीतियन तो रहियन ना, तो ये बात सही बा। काहे कि हम जीते तो हमरा बेचाए के नहीं है। बेचाएम तो हमहू यही जरा हम लगावे रोज संगे भेंट हुई, रातियों खन भेंट हुई। जब जीते में एक बाद प्रमुख के चुनाव लड़े, आशीर्वाद से रउआ लोग का प्रमुख बन जाए तो 10 गो पंचायत बा अंदर में, 10 पंचायत पावे तो हमरा अपन पंचायत में अधिक से अधिक समय देम तो 3 दिन दे सकतनी। 4 दिन तो हमरा 9 गो पंचायत में देवही के पड़ी। तो ये बतिया वहाँ लोग सही कहतनी लोग जीतिहन तो एजा रहियन ना। हम सप्ताह में 3 दिन रहबो करे आ बेचाई के रही तो हमरो तो हम 365 दिन आ गुणे 5 साल हमू संग ही रहती। आ संगे रहे वाला बात ही जब कहतनी लोग तो में कौन काम बावे चुनाव लड़ला के यहूँ बिना लड़लहूँ संग ही रह जाई। यह आग्रह बावे कि जे विकास करो ओकरा के चुनी आ कोनो गलती भइल तो हमरा के माफ़ करी लो आ खुलेआम कही लो कि हई गलती कइले बड़ा।
चलिए बहुत धन्यवाद। जब सिंबल मिल जाई ओकरा बाद रुआ से लम्हर बातचीत कल जाई और रुआ से हिसाबो लेहल जाई। फिलहाल खातिर बहुत बहुत धन्यवाद। प्रणाम। चलिए कहीं रहनी है पी कुमार जी जो कि आज नामांकन करनी है बीडीसी पद से, क्षेत्र संख्या 14 से जो कि वार्ड 1 से 8 तक पड़ेला। अब बारी रौरा सबके बा।